निमेरबोच भाई, सुपा हलाए ला तो परहीच। त हलाबे नहीं त का करबे वो, जिंदगी म हलाना ही तो, बिना हलाए जीवन म कुछ काम नहीं होवय, का जीवन नहीं चलय, समझे? हाँ, सही बात है। बोल ना वो। काय? बोला तो, हाँ बता। का? का चीज हे? तोर मुंह म लड्डू बजा गे हे? ये तो चौर हे। इशारा ला झन समझ हो, इशारा ला झन समझ। इशारा ला मैं नहीं समझत हूँ, तबे तो चौर हे कहत हूँ। बोल, बोल। बोलत हूँ, बता ना, कैसे? हैं? मैं सामान मंगा रहे, तेला लाए रहे? हैं? तोर सामान ला मैं कैसे नहीं लाहूँ? मोरे सामान ला कहत हूँ, कल गे रहे बाजार त लाए रहे। हाँ, त लाए हूँ त नहीं देखे, आज नहीं दे हूँ तोला। एके ठीक चीज ला दे आज, मंगा हूँ, तेला तो दे, लाए नहीं हस। काबर नहीं लाए हस? कमा के देते, पैसा कौड़ी हाथ म रहितीच, त लाते हूँ। त हमन कमा के देबो, त हमर बर तैं लाबे, हैं? अरे, मही ह लाते हूँ, मगर मोरो में पैसा रही तभे त लाहूँ, जतका बनिस ओतका लाए हूँ। त तैं मोला कमा के देते, त लाते कहत हस। अपन खर्चा बर कैसे निकल जाथे पैसा कहिथंव, अउ बाई मन कहिथे त काबर नहीं निकले, हैं? उंखर बर पैसे नहीं रहय, है ना? ऐसे बात नहीं है। हाँ, त काबर नहीं नेस तेन ला मोला बता। जिंदगी तोर मोबाइल में पैसा रहिस, मैं कल कुल, मतलब कल खुद मैं देखे रही हूँ, समझे? जिंदगी के आधा खर्चा ह बाई बर ही रहिथे। हमन चिरहा फटहा कपड़ा ला पहिन के जिंदगी ल चला लेथन। नहीं त मोर ख्याल से बाई बर हफ्ता हफ्ता में साड़ी लेवत होबे, मैं कहिथंव। त तुंहर ह नहीं चिरावय वो, हमर ह चिरा जथे। नहीं, तोर कहे के मतलब? तो वही चीज महूँ बोलत हंव, हमर ह चिरा जथे, तुंहर ह नहीं चिरावय। तुंहर ह काबर चिराथे? त हमन कमाथन धमाथन पहिन के उही ला। हमन नहीं करन बूता, हमन तो घर म बैठे बैठे साड़ी पहिनेन त कुछ कामे नहीं करन। अरे मैं वो नहीं कहत हंव, तुंहर में काम करे के साड़ी अलग हे, गाँव जाए के साड़ी अलग हे, अउ हमर में जेनेल गाँव जाबो तेनेल पहिन के काम बूता करबो, ऐसे वाले बात हे। अब फैशनेटी के जमाना आगे, समझ गे, अलग जूता, अलग चप्पल, अलग जींस, अलग पैंट रखे, समझे? ए ह तुंहर घर होत होही भाई, हम तो गरीब आदमी हन, वो सब खाता पीता घर रखथे वो। एहा हमरे घर ए गा, एहा हमरे घर ए। हमरे मतलब वो मइके म तोर रहत होही, इहाँ नहीं रहय। ते मोर मइके के बाते मत कर, उहाँ के ते खाना पीना अउ कुछ चीज ते ना हीने नहीं सकस। अब देख भाई, मैं ह कहाँ कुछु नहीं। घूम फिर के मोर मइकेच डहार ला काबर कहिथस ते, हैं? मैं ह काबर नहीं कहा मोर ससुरार ऐसे हे कहिके, हैं? तेला मोर बता। त ससुरार कुछ है ही नहीं है, त बोलबे कहाँ ले? कैसे नहीं है बतावा, निकाला बुराई, फिर मोर माइंड ला मत गरम करबे, बता देथंव। अउ मइके ला कहिबे, मइके ला कहिबे त 10 ठी बुराई है मोर बर। मोर ससुरारो में, पर मैं नहीं बोलना चाहूँ। दूच्छा खाना खाना, अउ सबसे बड़े बात ये हे, सबसे बड़े बात ये हे, सुन, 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 चीची चीची मत कर। मैं एक ठी बात पूछूं कहिके तोर में सोचत रहेंव। मैं एके झिन बहू, एके झिन बहू आंव, समझे? त? तेन अस म घर म राव राव होथे, काबर होथे? काबर होथे? आय? काबर होथे तेन ला अब तैं जानबे। काबर करथे ले बता मोला, हमर सास ह। काम धाम नइ करस त करत होही रे भाई। महीच ह मांजहूँ धोहूँ, महीच ह बहारहूँ बटोरहूँ, महीच ह पानी भरहूँ, महीच ह रांधहूँ, महीच ह खाए ल देथंव। कइसे काम नइ करे कहिथस? महीच ह कपड़ा लत्ता कांचत हंव। त एक झन त नइ करबे। हाँ, त काम धाम नइ करे के कइसे कहिथस त फिर? कोन कहिथे? अभी त अपन मुंह म कबूले ह, समझ गे? अरे, मैं तोर में एक ठी बात पूछूं कहत रहेंव। पूछ, पूछ, पूछ। तोर शादी ह नइ होय रिहिस हे, त तोर बर ट्रेन चलइया आय रिहिस हे। त है ना, ज्यादा इतरा मत, समझ गे। नहीं। तैं ट्रेन चलइया कहिथस गा? तैं ट्रेन चलइया कहिथस? नहीं, एरोप्लेन भी चलइया आ रहिस, मतलब सुने हँव भाई, कहिथे हमर सास कहिथे। अब कहिथे अउ नहीं कहिथे, तेन ह सही रहिस धुन गलत रहिस, ओला मही जानहूँ, तैं थोड़ी ना जानबे। अब किस्मत ह कहाँ ला के कहाँ पटक देथे। अरे, बात किस्मत के नहीं है। किस्मत के रहिथे सब। बात ये हवय, जब तोला देखे बर ट्रेन चलइया आ रहिस हे, एरोप्लेन चलइया आ रहिस हे, मास्टर गे रहिस हे, हैं? अउ यहाँ तक के तीन फूल वाले पुलिस घलो चल दे रहिस हे। त मैं सोचथंव, फेर ये तुतरू मुँह के ह कइसे मोर घर म आइस भाई, मोर समझ नहीं आते। तोला तुतरू नजर आथंव फेर ना। तार भी मैं नहीं बोला तो। नहीं वो, हम गरीब घर कइसे आइस भाई, मोर समझ नहीं आते। ओइसे झंडा दिखाथे नहीं ट्रेन में, तइसने वाले आ रहिस, समझ गे? सेखी मत मारे कर। तोर बर? हाँ, मोर बर। अब मैं का बोलंव, समझ नहीं आते। त बोले मत करे कर तब फिर। ट्रेन चलइया अस तोर घर आ गए, त हम गरीब ला कइसे दे दिस रे भाई? मोर किस्मत फूटा रहिस गा, तभे तो तोर घर में चाउर नहीं माढ़त, समझ गे? ट्रेन घर चलइया घर रहिते ना, तभी बेड में भात खात रहिते। सेखी मारत। बेड में चाउर रहितिस? बेड में। बेड में चाउर रहितिस, बेड में हंडिया के तेलइया रहितिस। वर्कर लगे रहितिन आगू आगू में, समझे? भात लेगइया अलग, साग लेगइया अलग, चाय लेगइया अलग। अब देख भाई, तुंहर घर खाता पीता। त कइसे, त अइसने समझे मोर मइके घर ला? जूता अलग, मोजा अलग, गाँव जाए बर। त जूता अलग, मोजा अलग, सैंडल गा, सैंडल, समझे? इहाँ सुपा नहीं हलातेंव आज मैं हा, जेन ट्रेन घर चलइया घर गे रहितेंव त। त फेर मोला काबर दुच्छा देथव? मैं ही तुंहर का बिगाड़े हंव? तैं ना ट्रेन चलइया के लायक ही नहीं है, त तोला कहाँ ले दिहूँ? अब मैं का बोलंव भाई, अब समझ नहीं आए, जाने? ठीक है, करनी ला कर ले। तेखरे फल ला पावत हंव। कर ले, कर ले। करनी ला कर डरे हंव, तेखरे फल ला पावत हंव आज। ठीक है भाई, चल, चाउर करनी ला नहीं कर ले रहिते त आज ये दिन हमन देखे नहीं लगतिस। अच्छा। सही बात है। ट्रेन चलइया घर जाते। ट्रेन चलइया घर रहिते। नहीं, अब का हे, पूछ डरे हंव, काबर हमर सास ह कहत रहिस पहिली, बोला ओइसने हे, मोर बेटी बर ट्रेन चलइया आहे, अउ का कथे, मास्टर आहे, तीन फूल के पुलिस आहे, अब बहुत सारा अइसे रहिस हे, त मैं कहेंव, चल आज पूछ लंव रे भाई, अइसे कहिके पूछे हंव। त महूँ तो बतात हंव, आए रहिस हे, आए रहिस हे, मही मना कर देंव। मना कर दे? त फेर कइसे तैं ह मोर गरीब घर आके ददा? त मैं कहा का, किस्मत के फुर्ती होथे, एक ठी कहावत नहीं सुने हस का? मैं भुला गे हंव तेखर। चल, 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 टाइम पास झन कर, जल्दी जल्दी चाउर निमार अउ भात ल रांध। हाँ, ठीक। तो इही छत नजर में दिखत हे। ठीक है। मोर किस्मत फुटहा रहिस वो, जाने, जेन खोजेंव तेन मिलिच नहीं। छत्तीसगढ़ी में कहावत हे, मैं बोलंव? बोल, बोल, बोल। किस्मत के फुर्ती होथे, घोड़ा मुंह के नाती होथे। सेम टू you, समझे? सेम। त मोर किस्मत फुटही रहिस हे, फुटहा रहिस हे, जाने, त मैं खोजत रहेंव अंते, मिल गए अंते। जान डरे। घूम फिर के तैं कतको गली जाबे, कतको पारा जाबे, घूम फिर के मोर घरेच म आबे, समझे? चल भाई चल, चाउर ल निमेर अउ भात ल रांध। अब निमेरबोच भाई, जाने? सुपा हलाए ला तो परहीच। त हलाबे नहीं त का करबे वो, जिंदगी म हलाना ही तो, बिना हलाए जीवन म कुछ काम नहीं होवय, का जीवन नहीं चलय, समझे? हाँ, सही बात है।